चचबारे अवधन हजार तनी अनजान रहे। अयोध्या नगर के कुछ दूर पीछे जाके लोग तो पूछे तो कहता कि ये भैया कहाँ में जाई भैया ए भाई अयोध्या नगर केने पड़ेला आ कहाँ में बाटे राजा दशरथ के दुआरिया बेचारा कहता है कि हे हम मौका ना है हम ऐसा मर्दावा है ऐसा पद बिना महीना वाला बात करो ना का हो सही बात है ना ये गलत है छेड़ पीछे बिहार इनका आधा पैसा काट लेवे सीमा सही बात है। बताई चाचा इतना पैसा लोग खर्चा करेला हैं आई ऐसा ऐसा बात बोलता नहीं। अच्छा अपना देर में एक बार गाड़ी पड़नी ना ना अच्छा ये मौका बोललो हमरा डांसर बोललो तो तू बोला रे पैकर के बोलेला तो उन्हों से पैकर बोल देवेला नल वहिया कुछ अपन दिखा देवेला बेंदी वाला जो रूप बजावेला और काट बजा देवेला तो हमरा डांसर बोललो तो तू अपना डांसर तो कुछ बोलवा दे तो बढ़िया है तू कहत है कि 9 महीना खातिर रख दे तो ई गुरमिया गांव है कहीं जा खातिर 6 महीना में ना हुआ तो लेबर मिस्त्री पर हवाबे के होते ही तो लेबर एगो के मतलब 4 गो लगते तो हां सेब के तय बाको ई तो बरबावे के होता अरे जाके पहुंचले राजा चाहत बार हजमा चाहत बार चाहत बारे चाची लो जाय दहुई जे कहलै एकरे मुबारक रहे द ई बेचारा दूर कहे लेकिन हम सब तो अपन छी नराउर माई बहन हमार माई बहन हमर माई बहन रउर माई बहन ई ब्यास लोग का हो ई लोग पैसा करेला अपन सब कुछ बेच के पैसा कमा लेला छपरा जिला हतरा के मऊ को देलक तो कोनो गड़बड़ वाला तू मऊ को करले बार तू लोग ई सब लोग जानेला वहां के बेसी लोग ई सब छिलवा के ए सब में पास बालो जानू आई वैशाली जिला जो भाई वीर के जिला है जिला वैशाली राजा विशाल के जिला है रानी आम्रपाली के पति राजा विशाल रहले कि ना हमनी के मोरत के जिला है तू जोन जिला के बारे बोलिए तो कोनो दिक्कत होवे अरे मार बंगी रे अब देखिए पाती पहुंचल बा अयोध्या में हां पाती गइल बा अयोध्या में हां पाती के लेके दशरथ जी महाराज छाती में लगा ले हले हां तीनों राजा से के कौशल्या सुमित्रा तू बड़की कौशल्या हो ए बड़की के ने कला इरेशन कला धन्यवाद चलिए आओ सुमित्रा कलर चला अब नशे में नहीं खे कलाकारी हम दोनों दियादी लोग एक होती गाली है झूमर गाली है बियाह के गीत हम जान गेले तो अब देखी बराती जब पापी जब गई बा जनकपुर में तो दशरथ जी महाराज अपना तीनों रानी से कौशल्या सुमित्रा के कैसे कहली कि ये रानी अरे जनक नगरिया के हाजामा ये 1.5 घंटा गौले बाबा लेकिन हम अपना समय में गा दे तो बुझाता कि विवाह हो जाए जनक नगरिया के हाजामा अरे खबर लेके आए जनकपुर से चिट्ठी आई जनक नगरिया के हाजमा खबर लेके आए रहे
स्वामीनाथ कैसन खबर बाबा सन खबर अरे खबर सुनबू तू तार करे जा गदगद हो जाए अपन बउआ जनकपुर में जाके आ धनुष के तोड़ दहन चिट्ठी आई बा आदरणीय राजा दशरथ जी सादर प्रणाम आपका बेटा राम लक्ष्मण कुशल पूर्वक है आपके बेटा राम धनुष तोड़ दिए आप बारात लेकर आइए और बहू लेकर जाइए खबर जानता लू कि धनुष तोड़ल बबुआ राम अपन राम जी जनकपुर में जाके धनुष के तोड़ दे कि धनुष तोड़ल बबुआ राम जी खबर लेके खबर आ गई अयोध्या में। अब देखिए चाची लोग बियाह जब होला बेटा के तब बाराती निकले से पहले लगन जगावल जाला। अब देखिए तीनों रानी कौशल्या सुमित्रा के कई खबर जगा रहल वालो तनिक ए सीमा कलाकारी है बुरा मत बनी आ जाए गीत गावे के बाद लगन जगावे अभी ना दे तीन गो की है जरूरी बा त तू दू गोटा बार एगो हम बन जाए त तीन गो हो जाए लहरी बहु बहुत दिन कलाई आ जा अच्छा ऊपर भाई हवा तू छोट हो तो कोई दिक्कत नहीं खेलू।